विकास उपाध्याय शहरी अस्पताल म सोनोग्राफी मशीन के करिन उद्घाटन। रायपुर पश्चिम क्षेत्र के विधायक और संसदीय सचिव विकास उपाध्याय ह आज 50 बिस्तर वाले शहरी सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में जाके निरीक्षण करिन अउ उहां नवा सोनोग्राफी मशीन के शुभारंभ करिन। ए बेरा म विकास उपाध्याय ह किहिन कि ए मशीन के इहां लगे ले लोगन मन ला सोनोग्राफी टेस्ट कराए बर बाहिर जाके पैसा खर्चा नइ करे बर पड़ही अउ इहां ए टेस्ट ह मुफ्त में हो जाही। ए बेरा म विकास उपाध्याय ह अस्पताल के डॉक्टर मन ले चर्चा करिन अउ साल भर म कतका मरीज मन के इहां इलाज करे गे हे, ओकर जानकारी प्राप्त करिन। डॉक्टर मन बताइन कि बाहिरी रोग विभाग म 31,000 ले जादा मरीज मन ला इलाज के सुविधा उपलब्ध कराए गिस। उहें, अस्पताल म 5,200 ले जादा मरीज मन ला भर्ती करके उनकर मुफ्त म इलाज करे गिस। एकर संगे संग 670 महिला मन ला प्रसव के सुविधा भी इहां दे गिस हे। ए बेरा म रायपुर विकास प्राधिकरण के उपाध्यक्ष सूर्यमणि मिश्रा घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।